Check, hello, Ram, Ram. Check, check, hello, hello. Check, Ram, Ram. पास नहीं है, इसे बोलेगा। लगातार नहीं आ रहा, लगातार नहीं आ रहा है, बहुत लेट चल रहा है। चलो देखते हैं। बोल सियावर रामचंद्र की जय हो। आवाज कम करो, आवाज कम। साईं इतना दीजियो, जामे कुसुम समान। मैं भी भूखा ना रहूं। और साधु भूखा न जाए। तेरा तुझको सौंप दे, क्या लागत है मेरा मुझ में कुछ नहीं। और जो कुछ है सो तो जब जब तोला सुरता आही राम के नाम ल लेबे जी, तोर अंतस मा राम बसे, अइसे तैं गुन लेबे जी। सुन संगवारी, राम बिना नहीं कटे जिनगानी। राम बिना नहीं कटे जिनगानी। जब जब तोला सुरता आही, जब तोला सुरता आही, राम के नाम ल लेबे जी। तोर अंतस मा राम बसे, अइसे तैं गुन लेबे जी। संगवारी हो, राम बिना कटे जिनगानी, राम बिना कटे जिनगानी। जब जब तोला सुरता आही, जब तोला सुरता आही, राम के नाम ल लेबे जी। तोर अंतस मा राम बसे, अइसे तैं गुन लेबे जी। संगवारी हो, राम बिना राम बिना कटे जिनगानी। हो, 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 हो। ला, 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 ला। हो, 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 हो। ला, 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 ला। गोपाल हो राम, अंगुर चढ़े गिरिवर बहुलाहि। राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम। कर कृपा सुदयाल हो राम, भवहु सकल कलिमल दहनाहि। राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम। नील सरोवर श्याम हो राम, अरुण वरुण वारि जनाहि। राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम। जब जब तोला सुरता आही, जब जब तोला सुरता आही, राम के नाम ल लेबे। तोरे अंतस मा राम बसे हे, कइसे तैं दुख लेबे। सुन संगवारी हो, राम राम बिना नहीं कटे जिनगानी। राम बिना नहीं कटे जिनगानी। बोल सियावर रामचंद्र की जय। बोल उमापति महादेव की जय हो। श्री राम राम रघुनंदन राम राम। श्री राम राम रण कर्कश राम राम। श्री राम राम भरताग्रज राम राम। श्री राम राम शरणं भव राम राम। आइए हनुमंत विराजिए। कथा कहूँ मति अनुसार। प्रेम से गादी धरो, पधारियो पवन कुमार। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जसो, जो हृदय कुफल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहे, हरहु कलेश विकार। बोल भरत प्रिय रामचंद्र की जय। बोल श्री सीताराम भगवान की जय। छत्तीसगढ़ के पावन धरा में विराजमान, पावन धरती, पावन ग्राम, ग्राम आमा सिवनी के पावन भुइयां में प्रणाम करो। राम कथा के रसास्वादन करने वाला, राजा दशरथ के बरोबर धैर्य धारण करने वाला तमाम दशरथ तुल्य मोर पिता मन के श्री चरण कमल के प्रणाम करत। ये मानस मंच के आघू में बैठे माता कौशल्या, कैकेयी, सुमित्रा के बरोबर जम्मो मोर मैया मन के श्री चरण कमल के प्रणाम करत। अतका बढ़िया आयोजन के सृजन करने वाला आदरणीय आयोजक परिवार, वैष्णव परिवार, संगे संग मोर कर्कश कस वाणी ला आप सबके बीच मीठ मीठ लाने वाला आदरणीय माइक ऑपरेटर महोदय जी, अउ ये गांव के डीह डोंगर में विराजमान 33 कोटि देवी देवता के प्रणाम करत, श्री राम कृपा मानस परिवार, ग्राम साली झटिया, पोस्ट अर्जुनी, तहसील डोंगरगांव, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़ के तमाम युवा साथी मन के डहर ले कोटि कोटि वंदन, प्रणाम स्वीकार करें। प्रातः वंदनीय, संध्या स्मरणीय, कविकुल संत शिरोमणि गोसाई तुलसीदास जी महाराज द्वारा रचित श्रीमद् रामचरितमानस, जिनके पावन ग्रंथों के माध्यम से हमारा आप सब इस नामकरण छठी के कार्यक्रम में राम कथा के स्वरूप जुड़े हैं। आप सभी को मैं बतला दूं कि मैं कोई बहुत बड़ा व्याख्याकार या टीकाकार नहीं हूं। आप सभी मुझसे ज्यादा जानते हैं। कोशिश होगी कि मैं पर्याप्त समय तक केवल और केवल आप सबको आनंद ही आनंद देने की कोशिश कर सकूं। पर एकर ले पहले एक निवेदन करता हूं, जतका कन बैठे हो, ए छांव से लेके ए छांव तक, एक बात ईमानदारी से बताना, ये सालिक झटिया कदे कर तेला कौन कौन जानत हो? हाथ उठाओ। एक, दू, तीन, वहां दे चार। एको घांव गे रहते हैं? नहीं, हाथ उठाथे तेला कथे। जानस नहीं त काबर टांगत हस? अच्छा, जे मन नहीं जाने ते मन अपन गांव परिचय बताओं ताकि समझ आ जाए कि मोर गांव कदे कर हे, और ध्यान से समझना। बोले, संसार में सात महाद्वीप है और सात महाद्वीप में से एक महाद्वीप जेकर नाम है एशिया महाद्वीप, और एशिया महाद्वीप के पावन पर्व धार है। और एशिया महाद्वीप के अंतर्गत बसे छोटे छोटे देश है। ये छोटे छोटे देश में से एक देश जेकर भारत भुइयां, जेला हिंदुस्तान कथन, जेला कथन इंडिया, और भारत माता के पावन पर्व धाम हमारा है। और भारत महतारी के कोरंचल बसे 29 राज्य है। 29 राज्य में से एक राज्य जेकर नाम है छत्तीसगढ़ महतारी, जे धान के कटोरा कथन, वो छत्तीसगढ़ महतारी के पावन पर्व धाम हमारा है। हमर छत्तीसगढ़ के बखान करत कवि सुरेंद्र दुबे जी महाराज बहुत सुंदर कविता के सो कहने लगे, बोले का, कहिन कि दू के पहाड़ा ल चार घांव पर, बोले दू के पहाड़ा ल चार घांव पर, अमटहा भाटा ल खा राम राम जोहर, राजिम में नहाओ मोर डोंगरगढ़ में चढ़, इही ल कहिथे भैया मोर हरियर छत्तीसगढ़, इही ल कहिथे भैया मोर हरियर छत्तीसगढ़। और छत्तीसगढ़ के पावन माटी में 33 ठन जिला है, जेमा दू कर महफिला है, टेटकू बुधारू रमशीला है, जेमा एक जिला जेकर नाम है संस्कार धारी राजनांदगांव जिला, और राजनांदगांव जिला के पावन पर्व धाम हमारा है। और राजनांदगांव जिला के अंतर्गत बसे चार विकासखंड क्षेत्र है। ये चार विकासखंड क्षेत्र में से एक विकासखंड क्षेत्र जेकर नाम है डोंगरगांव, और डोंगरगांव विकासखंड क्षेत्र हमारा है। और डोंगरगांव विकासखंड क्षेत्र के अंतर्गत लगभग 145 ठन गांव पड़थे। 145 गांव में से एक गांव जेकर नाम है पोस्ट अर्जुनी, तो पोस्ट अर्जुनी के गांव हमारा है। और अर्जुनी के अंतर्गत अउ नान नान 11 ठन गांव पड़थे। 11 गांव में एक गांव जेकर नाम है सालिक झिटिया, वो सालिक झिटिया के गांव हमारा है। और सालिक झिटिया के अंतर्गत लगभग 163 ठन खपरा छानी वाले घर है, जेमे पांच ठन खपरा वाले घर और दू ठन छत वाले घर हमारा है, जेमे पांच ठन खपरा वाले घर, दू ठन छत वाले घर हमारा है। बोल सियापति रामचंद्र की जय। आइए, मानस की बहुत सुंदर बृहदम चर्चा हो। मानस के प्रथम सोपान बालकांड, कहूँ सुमति अनुहारी अब उमा शंभु संवाद, भयउ समय जेहि हेतु जेहि, सुनि मुनि मिटै विषाद। पर्याप्त प्रसंग की यात्रा हमारा आप सबके संग उसी अंदाज में हो, जिस अंदाज के संग आप सब बैठे हैं। हमन मालूम है तुमन ना सुने ज्यादा नाचना पसंद करत हा, काबर कि सुनत सुनत घरे वाले मन के सुन सुन के आदत नहीं पड़ेगा। आदरणीय हमर महाराज जी बैठे हैं, अउ आदरणीय बड़े महाराज, अब दोनों जन मन बोले अच्छे, अब अतका कन बोलिया के सुना हो तो मोला काला सुनो, है ना? पर भी वो प्रयास है कि आप और हम सब केवल और केवल आनंद के संग जुड़न, आनंद विषय में जुड़े हैं। तो आइए, पहले माता जी के छोटे से वंदना के संग जुड़ चले। आप और हम सब चलते हैं डोंगरगढ़ के माता बमलेश्वरी के दरबार की ओर, जहाँ माता बमलेश्वरी के चरणारविंद में प्रणाम करत, राजनांदगांव के पताल भरी मैया, दुर्ग के चंडी दाई, रायपुर बंजारी मैया, महासमुंद खल्लारी दाई, रतनपुर महामाया मैया, संबलपुर समलाई दाई, दंतेवाड़ा दंतेश्वरी मैया, गांव के शीतला दाई, नमो देवी मन ला मनावन, पावन धरती पावन ग्राम, ग्राम धामोसमी तक लायक प्रयास हो। बोल साचे दरबार की। बोल साचे दरबार की जय हो। ओ हो हो हो। तोर कोरा मा जनमों दाई वो। तोर कोरा मा जनमों दाई। इही मोर अरमान हे। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। नौ दुर्गा माता आजा, आजा। नव रूप धर के वो। हे विद्या माता आजा, कई रूप धर के वो। चले आबे भवानी भुवन मा वो, चले आबे भवानी भुवन मा। बोलो बमलेश्वरी माता की जय। चले आबे भवानी भुवन मा वो, चले आबे भवानी भुवन मा। बोल सांचे दरबार की जय, बोल सियावर रामचंद्र की जय। समय हो जाता है। चला दे, हरिओम राम। गायक भर के फटत का? सबको झन के फटत। ऐसे का? गायक बस के में डाल देना। ठीक, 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 हेलो, ठीक, ठीक, ठीक। इसको बंद करो, इसमें लगाओ। ठीक, ठीक, राम, राम, hello, check, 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 hello, hello, check, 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 चलो, चलो, राम, राम, राम। Hello, check, check. बोल भरत प्रिय रामचंद्र की जय। श्रीमद् रामचरित मानस के प्रथम सोपान बालकांड की चर्चा। अउ ये बालकांड ला गोसाई तुलसीदास जी महाराज जब लिखिन त जड़ के कांड के, बोले जड़ के कांड कइसना, बोले जेन प्रकार ले एक ठन माटी के अंदर एक पेड़ हे, ये जड़ जब अच्छा पकड़ रखथे, इसने पेड़ मजबूती से खड़े रहिथे। यदि एक ठन पेड़ के जड़ के पकड़ माटी से कमजोर हो जाए, तो हल्का से हवा के झोंका म घलो बड़े-बड़े रुख गिर जाथे। घर ला बना हस, नेम ठिकाना नहीं है, बड़े-बड़े बिल्डिंग उधर जैसे, त घर ला बनाता त नेम बने। रामायण के नेम जोरदार, जेकर नाम भगवान शंकर जी महाराज और गोसाई जी महाराज मानस के कथा के व्याख्यान करिन। बहुत अद्भुत बात ये, रामचरित मानस के किसी भी कथानक या किसी भी कथा में किसी की जीवनी लिखने के लिए केवल एक ही व्यक्ति के जीवन के लिए परिचय काफी है। लेकिन रामचरित मानस एक ऐसे ग्रंथ है जहां भगवान राम के जीवनी ले पहली भगवान शंकर के चरित्र के वर्णन करिन, और चरित्र के वर्णन करते करते बहुत सुंदर बात, जो धनसिया में बैठत गोठियात किहिन कि कहूँ सुमति अनुहारी, अब उमा शंभु संवाद, भयो समय जे हेतु जेहि, सुनि मुनि मिटहि विषाद। दू झन ज्ञानी मन आपस में बैठ के अतका चर्चा करत कहत हे कि जेकर कथा ला सुने ले मनखे के जीवन में दुख दूर हो जाए, अइसन कथा ला मानव ला सुनना चाहिए। अउ गोठियाने वाले सियान मन के नाम, एक के नाम याज्ञवल्क्य, एक के नाम भरद्वाज। दोनों मन मानस के चर्चा करते करते बहुत बढ़िया बात प्रारंभ करे कि एक ही बार त्रेता जुग माही, एक ही बार त्रेता जुग माही, शंभु गए कुंभज सिपाही, संग सती जग जननी भवानी, पूछे ऋषि यतीश्वर ज्ञानी। प्रस्तुत प्रसंग की व्याख्या केवल इतनी है कि भगवान शंकर माता सती के संग कथा सुनने बोले अगस्त मुनि के द्वार पर जा रहे हैं। ये कथा के सार है, अतके कन म गोठियाबो, अब पर्याप्त समय में ई प्रसंग में चर्चा होही। तरीका से पहले एक निवेदन कर दो, जतका कर बैठे हो, अपन अपन तर्क लगा के बताना। रामायण ला सबले पहली कोन लिखे? एक कन बोलथो तो नहीं बोलथो? बोलथो। हाँसे तो जाने बोलथो कहिके। रामायण ला सबले पहली कोन लिखे? नहीं, नहीं, वो गलत है। रामायण ला सबसे पहले लिखने वाला कौन? बोले, रचि महेश निज मानस राखा। भगवान शंकर जी महाराज ने सबसे पहले। हो गया ना, गलत हो गया। भगवान शंकर जी, भगवान शंकर ने सबसे पहले रामायण लिखी। बोले, रचि महेश निज मानस राखा। और लिखे के बाद वो अपन अंतस में बसइस। अब पहली बार अगर कोनो सुनाइस, माता पार्वती ला आघू म बैठार के, उमा कहूँ मैं अनुभव अपना, सत हरि भजन जगत सब सपना। मतलब भगवान शंकर पहली बार कहे हे और माता पार्वती पहली बार सुने हे। लेकिन एक बात सोचे वाली बात ये है कि जो शंकर भगवान रामायण ला जानथे, वो दूसरा कर कथा पूछे जाथे, फबथे। जैसे अतका कन माता मन बैठे हो, एक बात ईमानदारी से बताओ, परोर भाजी बनाए कोन कोन आथे? हाथ उठाओ तो। एक, दू, ये तीन। खट्टा भाजी बनाए आथे, आथे। अगर आप ला खट्टा भाजी बनाए बर आथे, त पड़ोसी पूछे जाबे का, "ए दीदी, ये डफकाम भूंजो।" नहीं जास, बनाए लाथे, बनाए लाथे, खा डरबे। पर ये मानस के विडंबना ये कि जे शंकर भगवान रामायण ला जानथे, वो दूसरा कर पूछे गिस, "राम का है, राम कौन है, राम कैसना है?" तो कोनो मन भगवान शंकर ल कथे, "महाराज, जब आप जानते हैं कि राम कौन है, उसके बाद फिर किसी और के पास जाने की जरूरत है?" भगवान शंकर ने कहा, बोले, "अपन बर नहीं जात हूँ।" ता बोले, "मोर संग संग मोर पत्नी सुन ले ते दृष्टिकोण से जात हूँ।" तब पूछे, "ये यहू की?" बोले, "भोलेनाथ, एक बात तो समझ नहीं आया मोर दादा, जब ते खुद टीका कर सकत हस, तो तोर पत्नी बैठा के नहीं सुना सकस?" भगवान शंकर के जवाब बड़ा जोरदार। भगवान शंकर कहिन, "दुनिया में सब ला समझा सकत हस।" पुरुष मन जल्दी समझ लो, अब नारी मन के समझे के लायक रिसे नहीं है। दुनिया में सब ला समझाया जा सकत हे, लेकिन घर के पत्नी समझाना बड़ा, तो मतलब तुम्हार मम्मी मन ला समझाना मुश्किल है, नहीं तो काबर उसने कहा था, एक था नामुमकिन है। दुनिया में सब ला समझाया जा सकता है, लेकिन घर के पत्नी समझाना बड़ा मुश्किल है। और सही घला है, मास्टर है, कतको बड़ मास्टर है, वो दूसरा के लइका पढ़ा सकथे, लेकिन अपन लइका पढ़ाए बर दूसरा का भेजथे। पढ़ातिस नहीं भीतरी खुश है, पढ़बे नहीं करता, काला पढ़े। तो भगवान शंकर कहते, "मोर पत्नी मोर सुने नहीं, तो दूसरा का जाए लगी।" बोले, "काकर करा?" बोले, "शंभु गए कुंभज सिपाही।" कुंभज ऋषि महाराज का आश्रम। और लेकिस कोन ला? बोले, "संग सती जग जननी भवानी।" माता सती संग रह जा। अच्छा, सती मैया हरे कोन? तो शिव महापुराण में कथा ये कि राजा दक्ष के दो पत्नी, एक के नाम प्रसूति, एक के नाम गृहिणी। प्रसूति के 24 बेटी, गृहिणी के 60 बेटी, टोटल मिला के 84 बेटी। 84 में से एक बेटी जेकर नाम माता सती। और माता सती वो नारी आय जेन शंकर भगवान संग बिहाव करिस ना अपन मर्जी से। कल जमाना में, वो सतयुग के जमाना में, यहाँ कलयुग में घलो, कल जमाना में जब शादी होय कथे नहीं, तो सियान मन बताथे, अपन पसंद के नहीं होय कथे। सियान मन जे धरा दिखथे, फाइनल कथे। अब कथे ज्यादा नहीं जानो, पहले नहीं पढ़े हो। ये तो के रिश्ता? अब नहीं हो रिश्ता पर तुमन ज्यादा जानो। सियान ला पूछ तो चश्मा वाले ला। पीछू के। नहीं तो ईमानदारी बताबे कि बिहाव करे तो सियान ला देखे रहे, नहीं देखे रहे, तो बिना देखे फाइनल कर दे। हव कथे हो। बिना देखे फाइनल कर दे, सब जिंदगी खप गे। अभी इसने होही? बोले, नहीं, बिना देखे तो रिश्ता फाइनल होय नहीं, धोखा मगर हो जाए, तो बीच मड़वा छोड़ के कब भाग जेते, कोई ठिकाना नहीं। भगवान शंकर को जब चयन किया गया, माता सती ने अपने पसंद से चुना और राजा दक्ष ने इसका खड़े विरोध किया और अपने बेटी से, अपन पुत्री के, अपन बेटी के सब बात बढ़िया है। दमांद खोजे अच्छा करे, लेकिन तोला दमांद देखना रहिसे, त इंद्र कस देखते, चलतिस। तोला दमांद देखना रहिसे, ते कामदेव असन देखते, चलतिस। तोला दमांद देखना रहिसे, ते विष्णु कस देखते, चलतिस। लेकिन ते वो शंकर से शादी करना चाहत हस, जेकर कर ना घर, ना दुआर, ना खेती, ना खार, ना मोटर, ना कार, जेकर कर कहीं नहीं है, जेकर से शादी करे बर झपाए परे हस। मत कर बेटी, मस्त दूल्हा खोजबो, एक नंबर वाला दूल्हा मिलही, तीजा आबे, बुलेट में फुरफुराबे, फुरफुर जाबे। जोरदार नहीं किस गा? माता सती मानबे नहीं करिस, रोवत रोवत कुरिया म निंग गे, ये कुरिया म गिस, राजा दक्ष दिमाग खराब। अब कैसे करे जाए? तो बिहाव कइसनो करके कैंसिल करवाना है। तो राजा दक्ष ओकर सहेली मन ला बला के कथे, आओ। बोले, काय महाराज? भीतरी में जाओ, अंदर में जाए बाद सती समझाओ और ये शादी वादी कैंसिल करवाओ। एमन अंदर में जात जात भीतरी में गिन और माता सती समझा समझा कहाथे, मत कर बहिनी बिहाव ओ। बोले, काबर? जे शंकर से शादी करूं कहाथस ना, वो शंकर के घर चल दे फिर नहीं, तो शंकर के घर नहीं है, ना दुआर नहीं है। माता सती कथे, कोई दिक्कत नहीं। कैसे? पोछा लगा, टेंशन खतम। गलत कहाथे? एक नंबर किस। फेर किहिस, मत कर बहिनी बिहाव ओ। बोले, काबर? जे शंकर से शादी करूं कहाथस ना, ओकर घर चल दे फिर नहीं, तो ओकर घर ना बर्तन नहीं है, ना भाड़ा नहीं है। माता सती कथे, कोई दिक्कत नहीं, बर्तन मांजे टेंशन खतम। तुमन खतम खतम भर कहू। ए बुतत नहीं मोरी सा, उतने भर कहू। फेर किहिस, मत कर बहिनी बिहाव ओ। बोले, काबर? जे शंकर से शादी करूं कहाथस ना, वो कपड़ा पहिनथे ते कपड़ा सालों साल नहीं कचाए। माता सती कथे, कोई दिक्कत नहीं, कपड़ा काचे टेंशन खतम। आखिरी में फेर किहिस, मत कर ना ओ। बोले, काबर? ओकर घर लट्टू तक नहीं है। माता सती कथे, कोई दिक्कत नहीं, बिजली बिल टेंशन, शादी करहूं ओकरे संग, that's my choice, only one की शंकर भगवान। सात भांवर गिंजा के सती भगवान शंकर के बिहाव, और दोनों के जब शादी होइस, तो माता सती अपन बाप ल बताइस, काकरो बर, काकरो घर वाले कैसनो हो, मोला फरक नहीं पड़े, पर हाँ, मोर बर मोर घर वाला 16 आना है, मैं 16 आना गुन देख के बिहाव करे हूँ। अच्छा, अतका कन माता मन बैठे हो, जेकर जेकर बिहाव है, तेकर तेकर मन से निवेदन, ईमान करके बताना, काकर काकर घर वाला 16 आना है, हाथ उठाओ तो। नहीं, सबो के ते कैसे बता दो? मैं तोर ला बता कथों जी। तो खुश रहा हो का है? इकर 16 है और तुम्हारा, तुम्हारो हावे 18-19 है। एक नंबर पास है, भगवान कसम मस्त है तोरे। सबके घर वाला 16 आना थे, स्थिति परिस्थिति बदल देथे, बात के बात है। पर भगवान शंकर को चयन किया गया, बोले 16 आना गुन दे। और निवेदन करता हूँ प्यारे, शंकर जी महाराज कोई साधारण देवत्व नो है, साधारण व्यक्तित्व नो है। बोले कौन है? तो आप ला मालूम होना चाहिए कि जब हमन कोनो भी आरती करथन, तो आरती करके जस्ट तुरंत बाद संस्कृत में छोटे से श्लोक है, जानता? कपूर जला जला जाथन। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। शायद जहां तक मैं जानता हूं, ये कर्पूर गौरम करुणावतारम के जे मंत्र है, कपूर जलाए के नो है। भगवान शंकर कोन है, तेला बताए के मंत्र है। बोले कोन है? जे कपूर के समान श्वेत वर्ण वाला, जेकर अंदर छल, कपट, द्वेष कहीं नहीं है। भगवान शंकर वो है, भगवान शंकर वो है जे दया के निधान है, भगवान शंकर वो है जे करुणा के सागर है, भगवान शंकर वो है जे दूसरा के कल्याण करे बर जहर के प्याला पी दे, भगवान शंकर वो है। हमन अपन परिवार बर जहर नहीं पी सकन, पी डरबो, नहीं पी सकन जी, काला पी डरबे, ते पी डरबे। ईमान से बताबे, के देरानी जेठान तुमन? के झन हो देरानी जेठान? एके झन हस? त तो नहीं बने, खसरा, पड़ोसी, पोछा, दू झन हो? ते बड़े हे, ते छोटे हे? छोटे हे। तोर जेठानी हावे? हावे। तोर जेठानी तोला कीटनाशक दवाई पीबे नहीं कि पीबे? नहीं पिए, बना फेंक दिए, फेंकी, फेंकी, लाइट लगो, हम तो टोटल मसक दी, मार ना झपा के। कोई काकरो बर जहर पीना पसंद नहीं करे, पर भगवान शंकर वो देवता है जो दूसरा के कल्याण करे बर जहर के प्याला पी दे। और शायद यही कारण होही कि आज पूरे छत्तीसगढ़ में सबसे ज्यादा किसी की पूजा हो रही है तो भगवान शंकर की। ठीक है, सबसे ज्यादा अगर पूजा काकरो होवत हे तो शंकर भगवान के। तो ये हो ज्यादा दिन नहीं हो, 3-4 साल होय अबर हुए थे, है नी? कब ले? ये प्रदीप मिश्रा महाराज आहे, तब ले। ये मिश्रा जी महाराज के बाद में एक चीज देखता हूँ, वो गांव गांव में ही पनीर उबे वाले पलपला फूटे। एकरा रुको थे भगवान कसम। ये रुको थे तीन लोग, ये। और ये पांच वाला ये है, ये। अब महू रुको थे एक। मतलब मिनी महू रुको थे का? ये पनीर वाले सिस्टम चालू कर दे कर ले, तब पहली बार हमर करा है गांव एक ठन। हाले कोसा। पहली बार जब हाले कोसा में मिश्रा जी के आगमन हुई, छत्तीसगढ़ पहली बार नीचे हुई, तो जब मिश्रा जी इसमें तो मैं नहीं गे रहेंव, मन बताथे बड़ भीड़ रहे कथे। तो आयोजक समिति के संग इसने गोठ बात होत रहिस होही, तो महाराज जी कथे, बोले, "महाराज जी, हमर डहर पूजा पाठ होथे, लेकिन कमती होथे, त कदे मन करथे, कदे मन नहीं करे।" बोले, "बड़े आदमी कर डरथे, गरीब आदमी नहीं कर सके।" बोले, "कैसे?" "जब दिया लेबे तब पैसा, तेल लेबे तब पैसा, पोनी लेबे तब पैसा, अगरबत्ती लेबे तब पैसा, नरियर लेबे तब पैसा, केरा लेबे तब पैसा, खीरा लेबे तब पैसा, दूध लेबे तब पैसा, चना दार लेबे तब पैसा, सब में पैसा लगथे, बड़े आदमी कर डरथे, गरीब आदमी नहीं कर सके।" त मिश्रा जी कथे, "एक ठन काम करबो।" बोले, "का काम?" "फोकट के चलही।" त छत्तीसगढ़ में फोकट के चलथे, नहीं चलत हे, पूरा चलत हे। कैसे? चाउर मिलत हे, अकन के बोलो, चाउर मिलत हे फोकट के, नमक मिलत हे फोकट के, 40 के शक्कर 17 म खात हन, आधा के, काला फोकट के। तो बुद्धि काट नहीं करा, 17 कहा था। चाउर मिलत हे फोकट के, नमक मिलत हे फोकट के, 40 के शक्कर 17 म खात हन, आधा के, लइका पढ़त हे फोकट में, स्कूल ड्रेस मिलत हे फोकट में, मध्यान्ह भोजन के खाना मिलत हे फोकट में, सियान होगे तन पेंशन मिलत हे फोकट में, भाई लोग मन 1000 झोंकत हो। ये फोकट नहीं, महा फोकट हे। फोकट हे जी, ये महा फोकट हे गऊ। तो मैं कभू कभू सोचता हूँ, जब सरकार ह तुम्हर मन बर महतारी वंदन ला खोलिस होही, जब सरकार माता मन बर महतारी वंदन ला खोलिस होही, त हमन पुरुष मन तो घलो चपके हन का? हमन तो ओढ़ दे हन। तो जब इकर मन बर महतारी वंदन खोलिस, तो हमरो मन बर एकाठन महतारा वंदन नहीं खोलतिस जी? नहीं खोलिस। कम से कम एमन ला 1000 देथे, हमन ला 500-500 देतिस। नहीं दे, कलपथों कभू कभू। अबे ते कहा गा, देबे नहीं करे। अब ओते जानबे दाई, तुम्हर घर का कंडीशन हे तेला। झन बोल, ती फंसबे। मैं बोल, बोल, बोल सियापति रामचंद्र की। तो सब चीज फोकट के, तो मिश्रा जी कथे, "एक ठन फोकट ला अउ जोड़ो।" बोले, "का?" "एक लोटा जल और सारी समस्याओं का।" रुको, बात है भला भला। है नी? मैं एक निवेदन करता हूँ, शायद ये मोर एक्सपीरियंस, मोर अनुभव कथे, रोज जा, रोज भगवान शंकर के शिवलिंग में जाके पानी रोको, रोज बेलपत्र चढ़ा, चलही। लेकिन पानी रुकोना कैसे है, अगर ये आपको मालूम नहीं है, कोई मतलब नहीं आपके जल चढ़ाना। तोर घर के सास एक गिलास पानी बर तरसत हे, अउ एक गिलास पानी पिए के औकात तोर नहीं होथे, भला भला शंकर भगवान ने पानी रुकोथस, तोर पखरा नहीं मिले, लिख के रख लेबे, तो बैठे बैठे बता। भाई, तोर घर के सास एक गिलास पानी पिया, एक आध कन बांच जाए, तेला शंकर भगवान जाके रुको, तो ये पानी रुकोना सार्थक है। तेकर सेती कोनो कवि किहिन कि इंसानियत इंसान को इंसान बना देती है, इंसानियत इंसान को इंसान बना देती है, लगन हर मुश्किल को आसान बना देती है। वरना, अरे वरना कौन जाता मंदिरों में पूजा करने? विश्वास ही तो है जो पत्थर को भगवान बना देती है, विश्वास ही तो है जो पत्थर को भगवान बना देती है। छोटे से विश्वास पत्थर के भीतरी में होकर देख सकत है। और मानस के आधार का है, बोले, "बिन विश्वास भगति नहीं, तेहि बिनु द्रवहि न राम।" बिन विश्वास भगति नहीं, तेहि बिनु द्रवहि न राम। जब तक आपके जीवन में विश्वास नहीं होगा, तब तक आप राम का दर्शन नहीं कर सकते। इसलिए आपके जीवन में बिलीफ सबसे ज्यादा महत्व है। परिवार में हस त पति पत्नी ऊपर विश्वास होना चाहिए, पत्नी पति ऊपर विश्वास होना चाहिए। लइका है तो लोग लइका मन ला अपन बाप के ऊपर और बाप ला अपन लइका ऊपर विश्वास होना चाहिए। अब विश्वास में ही दुनिया टिके है और इस विश्वास का नाम है भगवान शंकर। इसलिए मानस ने कहा, "वर्णानाम अर्थसंघानाम रसानाम छंदसामपि मंगलानाम च कर्तारौ वंदे वाणी विनायकौ भवानी शंकरौ श्रद्धा विश्वास रूपिणौ।" स्वयं साक्षात विश्वास के प्रतीक भगवान शंकर और माता श्रद्धा रूपी पार्वती, जिनके दाम्पत्य जीवन में कथा का आना, ये मानव के जीवन में स्वाभाविक होना चाहिए कि जब पति और पत्नी दोनों कथा सुने तो कथा सुनने का लाभ क्या मिले, इस प्रसंग की यात्रा में समझे। जहाँ शंकर जी महाराज जब कथा सुनने गए माता सती के संग, पूर्व जन्म में माता पार्वती के सती में, और जब दोनों गए तो आनंद देखे उस भजन में, जहाँ भगवान शंकर जी गाने लगे, कहने लगे, बोले, क्या? सोनहा नइ मांगव रामा, चांदी नइ मांगव प्रभु। उधर कम कुछ रहो, नहीं जमा तक कुछ रहो, ठीक है? सदर हाथ उठा के राधे राधे। सबसे निवेदन, एक आए, नहीं, काय हे कथो? त ते मोर सौंपथस, त ते मोर दूल्हा हे कथस, अब एला दुल्हिन हे कथस, ऐसे छरिया नहीं, ऐसे झमा बोहे वाले हो, ऐसे छरिया। चलो, चलिए, राधे राधे। चलिए, 1, 2, 3, 4। ला, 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 ला। सोनहा नहीं मांगों रामा, चांदी नहीं मांगों प्रभु। सोनहा नहीं मांगों रामा, चांदी नहीं मांगों प्रभु। सोनहा नहीं मांगों रामा, चांदी नहीं मांगों प्रभु। चरण कमल ला तोरे मांगों, मोरे राम। जिंदगी भर सेवा तोर मांगों, जिंदगी भर सेवा तोर मांगों। होगे? नहीं हे, काला बजाथो ते। ठंडा दिन में कल्लाथे वो, गाना बंद अउ ताली बंद, बाद में बजाबो। बोल सियापति रामचंद्र की। त जिंदगी भर सेवा तोर मांगों हे राम रमैया, जिंदगी भर सेवा तोर मांगों। अतका सेवा मांगत भगवान शंकर कैलाश पर्वत से निकलकर अगस्त मुनि के आश्रम पर जा पहुंचे। मानिस के सुंदर प्रसंग यात्रा की, जहां भगवान शंकर गए वो स्थान क्या, कहां और किसके जगह पर था? तो गोसाई जी महाराज ने लिखा कि शंभु गए कुंभज ऋषि पाय, शंभु गए कुंभज ऋषि पाय। कुंभज ऋषि महाराज का आश्रम है। अच्छा, कुंभज ऋषि महाराज के आश्रम में किस, आप सब मन धार्मिक क्षेत्र से जुड़े हो, आप सबके पारिवारिक भी राम कथा से जुड़े हैं। ये चौपाई ला कभू तुमन पढ़े हो या सुने हो? एक प्रसंग के चौपाई में एक चीज, बहुत सुंदर यात्रा है, जहां गोसाई जी महाराज लिखे कि चौपाई जब लिखिस तो शंभु गए कुंभज ऋषि पाही, शब्द पकड़ना, कुंभज मतलब भगवान शंकर कुंभज ऋषि महाराज कर जाथे, व्याख्या लिखे, ये व्याख्या है। अच्छा, जब एकर अनुवाद लिखिस तो व्याख्या में, अनुवाद लिखिस तो जानथो अनुवाद में का लिखे, भगवान शंकर अगस्त मुनि कर जावत हे। कुछ समझ, फरक है। चौपाई लिखिस तो शंभु गए कुंभज ऋषि पाही, कुंभज ऋषि महाराज कर गे, ये चौपाई कहाथे। व्याख्या लिखिस तब बोले भगवान शंकर अगस्त मुनि कर जावत हे, तो अगस्त अउ कुंभज दू ठन अलग-अलग नाम लिखे, का मतलब? भाई हम साधारण आदमी, हम नहीं समझ सकत। भले आपने ऊपर में कुंभज लिखा, नीचे में अगस्त लिखा, भाई समारू मतलब समारू, बात खत्म। और ऊपर में कुंभज, नीचे में अगस्त, बोले क्यों? तो बताया गया कुंभज इसलिए क्योंकि ये कुंभज नाम उसके जन्म का प्रमाण है, और अगस्त नाम, बोले अगस्त ओकर जीवन के गुण है। अब कैसन गुण है, विशेष प्रैक्टिकल से समझ ले। कुंभज, चुप ना हो, काबर गोठियाथे, कोचक कइला। का चाहत हस? पहला नंबर के आवाज। अउ उल्टा पाट ओला का करे सुतही ओला। ये कांसड़ा वांसड़ा मांग। इधर ला देखेल का होला। दमो भर मत गौ। अबर पैसा ले ना मन। फ्री में नहीं आ। कर्जा छूटन दे। बोल सियापति रामचंद्र की जय। कुंभज, कुंभ धन अज। कुंभ मतलब घड़ा और अज मतलब ओकर से पैदा होने वाला। जे घड़ा के अंदर से पैदा होय, ओकर नाम कुंभज, जन्म के प्रमाण। अगस्त नाम अगस्त काबर? बोले अगस्त नाम ओकर जीवन के गुण है। कैसे गुण है? तो जतका लेके बैठो, सबो लइका मन से निवेदन कर देव, एक बात बताना, सब झन मन मैगी खाथो? जोर से। बने करथो। सबो झन खाथो? बहुत अच्छा करथो। कामे खाथो? चम्मच में खाथो, एक नंबर खाथो बे तुमन। हमन मुंह खाथन। अरे मन चम्मच में खाथे जी, तो हमन मुंह खाथन। पता नहीं का चम्मच किस टाइप के खाथे, तो तुमन जानो, हमन मुंह वाला। अच्छा, मैगी ल खाबे ना, तो पहली मैगी ल बनाए लगथे। बनाथन? मैगी ल बनाए बर पहली कढ़ी म करके मैगी ल बनाथन, हाँ या ना? अब तो अगर कढ़े नहीं है, तो मैं कैसे कर डरूँ? तो बिहाव ही बलावे, टिकाने कान में जोर हूँ, कैसे कर दिया? कहीं रहा काका लेके मस्त है बिचारी है। मैं प्रसन्न हूँ तोर से, मांग का मांगबे ते। दुहूँ कढ़ाई दुहूँ, देखी टेंशन मत ले। मैगी ल बनाए बर कढ़ाई में पहले बनाथन, कढ़ाई में बनाए के बाद चम्मच में करके प्लेट में निकालथन, निकालथन, निकाले के बाद कांटा वाले चम्मच धरथन, कांटा ले चम्मच धर के मैगी के अंदर खुसेरथन। खुसेरे के बाद दू तीन घाव लपेटथन, लपेटे के बाद मुंह में लेगथन। जब मुंह में लेगबे त एक ठन घटना घटथे, मोरो सन, एकरो मन सन, तुंहरो मन सन घटत होही। जब मैगी ल खात रहिबे, तब पता नहीं वो मैगी के अंदर अइसे का रहिथे कि खात खात एक दू ठन मैगी ओरम जाथे। एला देखे हो? देखे हो? खात खात एक दू ठन मैगी ओरम जाथे। अच्छा, जे ओरमथे तेला कइसे खाथो? झींक के खाथो? त तुमन डोर लगा के झींकत हो। हमर गांव के लइका मन एक नंबर झींकथे, ओरम जाही नहीं। अउ सट ले तीराथे। कहे के मतलब ये अगस्त है कौन? बोले अगस्त वो है जो एक बार किसी समुद्र ने अहंकार से कहा, बोले कि जब सूर्य निकले तो मेरी आगोश से होकर निकले और जब डूबे तो मेरी आगोश में आकर डूब जाए। ऐसे समुद्र को चैलेंज करके अगस्त ने कहा, बोले, "ऐ समुद्र, तुझे अभिमान है अपनी लंबाई, चौड़ाई और इस गहराई पर, तो याद रखना, तेरे समुद्र के सारे जल को, सारा पानी ला एक पसर में धर लौं और एक पसर में धरे के बाद सप सप ले तीर के मोर पेट में न भर लौं, मोर नाम अगस्त नहीं।" जिन लइका के मैगी खींचे असन समुद्र के पानी ल खींच दिस, ये हरे अगस्त। मतलब वो जेकर कर टीका सुने बर जात हे ना, वो साधारण कोनो टीकाकार नो हे। हम जैसे साधारण होकर छठी रामायण पढ़ सकते हैं, लेकिन भगवान शंकर जैसे ज्ञानी को कथा सुनाने के लिए उसके अनुरूप ज्ञानी होना जरूरी है। और उसके मानस में इसीलिए कहा कि भगवान शंकर जिसका सिलेक्शन किया, जिनको सुनने के लिए अपना गुरु समझा, वो शंभु गए कुंभज ऋषि पाही। जाए के बाद काय काय सुनिस, काय काय गोठे, सब बात ल फोर के गोठियाबो। एकल फिर छोटकुन भजन यात्रा, बोल सियापति रामचंद्र की जय। बहुत ज्यादा हो रहा है। नहीं आ रहा, बंद हो गया। चेंज करके देख लेंगे। दूसरा केबल चेंज कर दे। केबल चेंज कर दे। फोन पे डाल दो। चला दृश्य यार। हाँ, अभी तो चला था। मिक्सर आओ, देखो उसका आवाज करो, कुछ हो तो आ ही जाए इसमें। चेक करके देखो, ला रहे हैं, वो बता है यार। ठीक, हेलो, हेलो। ये है, यही कल लूज होते कल। एक्सेस नहीं आता। हाँ, बात। ठीक, ठीक, हेलो, हेलो, हेलो। इसका इको कम कर दो, उसमें खोलो। ठीक, ठीक, हेलो, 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 ठीक, ठीक। इसमें इको सेट करो। एमे तेरे को कहाँ देख खोलो? और हल्ले बनाओ। सेट कर दो। ठीक, हेलो, राम, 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 हेलो। खोलो, खोलो, खोलो। ठीक, ठीक, राम, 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 हेलो, हेलो। ट्रेबल खोलो थोड़ा सा। ठीक, ठीक, हेलो, हेलो। थोड़ा इको कम करो। बोल श्री रामचंद्र की जय हो। धन धन रे मोर किसान, धन धन रे मोर किसान। मैं तो तोला जानेंव संगी, मैं तो तोला समझेंव भैया, तैं तो बस भुइयां के भगवान। मैं तो तोला जानेंव संगी, मैं तो तोला समझेंव भैया, तैं तो बस भुइयां के भगवान। झूमर झूमर के, झूमर झूमर के नाचो रे संगी, फागुन अब जागत हे। आज के सुंदर मेरा जीवन सदा रहे सुहागत हे। आज के सुंदर मेरा जीवन सदा रहे सुहागत हे। झूमर झूमर के, झूमर झूमर के नाचो संगी, फागुन अब जागत हे। आज के सुंदर मेरा जीवन सदा रहे सुहागत हे। आज के सुंदर मेरा जीवन सदा रहे सुहागत हे। झूमर झूमर के। माई पहुना दया मया जोड़ लेहू। बोल श्याम रामचंद्र की जय, बोल शंकर भगवान की जय। भगवान शंकर जी महाराज माता सती के संग राम कथा सुने बर घर के डेरौठी से निकल के दूसरा घर के मुहाटी तक पहुंच गे। अच्छा, जहां तक पहुंचिस वो जानने वाला भी जब जात हे, त अइसना घला नहीं, परिचय जोरदार लिखे। अच्छा, जात दू झन शंकर जी महाराज, माता सती, लेकिन दोनों परिचय में जमीन आसमान के फर्क हे। यदि एक बात सोचा, अगर आप ला वैष्णव घर के छट्ठी कारड मिलिस होही, त पति के नाम लिखाय रिहिस होही, ठीक हे? पताल भरी नाम से एक बार सेवा। गावो न मोर बात, ये शुरुआत हे, गोगनी करन दे। गावो। वही, वही, वही। हैं? पताल भरी नाम। गाएंगे, गाएंगे, उसको भी गाएंगे। तुरंत। तुरंत अभी नहीं गाएंगे। आधा रात। अब वो तुमन बैठा रहे थे, किसन चला थे मोर बात। तुम 6 बजे बैठा थे, तुमन 8 बजे गाते। मैं कहत रहे हूँ, वैष्णव घर के छट्ठी मिलिस होही, तब पहली पुरुषे मन के नाम लिखा रहिस होही। अच्छा, जब पति के नाम लिख रहिस होही, तो जुच्छा खाली फलाना के नाम नहीं लिख रहिस होही। श्रीमान, मान्यवर, ऐसे कुछ ना कुछ लगे रहिस होही। यहाँ इस कथा के प्रसंग की यात्रा बड़ी अद्भुत है कि जब भगवान शंकर माता सती दोनों पति पत्नी गए, दोनों के परिचय में फर्क है। काहे कि गोसाई जी महाराज भगवान शंकर बर बोले शंभु गए, कोन जात? बोले भगवान शंकर के नाम लेके तब शंभु गए, केवल शंकर जात। और सती मैया के नाम लेके तब बोले संग सती जग जननी भवानी। संग में कोन जात हे? बोले जगत के जननी आदि शक्ति माता अम्बा भवानी। एक बात सोचा, जब पत्नी के नाम ला अतका कन बढ़ा चढ़ा के लिखिस कि जगत के जननी आदि शक्ति माता अम्बा भवानी कथा सुने बर जावत हे, त कम से कम शंकर भगवान बर घलो लिखना रहिस हे, आदिदेव महादेव भोलेनाथ शंभुनाथ दीनानाथ कथा सुने जात हे। फिर नहीं लिखिस, जुच्छा कर दिस। भगवान शंकर बर शंभु गए, सती मैया बर संग सती जग जननी भवानी। किसी ने पूछा गोसाई जी से, महाराज, सब बात बढ़िया है, परिचय लिखे अच्छा करे, लेकिन जब पत्नी के परिचय में बढ़ा चढ़ा के लिखे कि संग सती जग जननी भवानी, तो शंकर भगवान के नाम जुच्छा काबर? तो गोसाई जी महाराज जवाब दिस और बताइन कि मनुस्मृति की कथा कहती है, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता। जहाँ नारियों का सम्मान होता हो, वहीं देवता निवास करते हैं। और प्रमाण है, कहीं रहा देवता मन के युग में एक चीज तो रहिस हे कि पति मन ले पहली पत्नी मन के नाम लेवय, अउ आज भी उसनेच नाम लेथन। जैसे राम से पहले सीता के नाम लेवय, सीता राम कहय, आज भी सीता राम कथन, कथन, कथन। आज भी कृष्ण के नाम से पहले राधा के नाम लिए जाथे और राधा कृष्ण कहे जाथे। आज भी नारायण के नाम ले पहले लक्ष्मी के नाम लिए जाथे और लक्ष्मी नारायण कहे जाथे। आज भी शंकर के नाम से पहले गौरी के नाम लिए जाथे और गौरी शंकर कहे जाथे। मतलब एक चीज तो हे कि देवता मन के युग में पति मन के नाम ले पहली पत्नी मन के नाम लिखय और पत्नी मन के पद से पति मन ला पहचान मिलय। अभी कलयुग में नहीं है। कैसे नहीं है? ता सब झन मन ह तामा सिवनी तो नहीं हो, अलग अलग जगह, अलग अलग गांव को। तुम्हार गांव मास्टर हवे, मास्टर हवे, मास्टर हा मास्टरी करथे त मास्टर हे। ओला लइका मन ला कैसे पढ़ाना हे मालूम हे त मास्टर हे, कैसे टैकल करना हे वो जानथे त मास्टर हे। लेकिन ओकर घर के श्रीमती पांचवी फेल रहय, ओला हमन का कथन? जोर से, मास्टरनी। डॉक्टर ला सूजी देख नॉलेज हे त डॉक्टर हे, ओला कदे बीमारी में का तो तेने मालूम हे त डॉक्टर हे, मैं टेबलेट दुख सिरप को जानथे त डॉक्टर हे। लेकिन ओकर घर के श्रीमती एको कन नहीं पढ़े रहय, तिहां का कथन? डॉक्टरनी। अच्छा, वो सही के डॉक्टरनी हरे का? नहीं, ओला पैरासीटामोल के पी नहीं मालूम। खाली मुड़ी पिरात हे, डॉक्टरनी डिस्प्रिन के गोली को तो ओकर दिमाग खराब हो जाए, जान भी नहीं करे। पर कलयुग में अतका हे, अगर पति पद में हो तो पति पद के पहचान पत्नी मिलथे, और देवता मन के युग में पत्नी मन पद में रहय और पति मन ला पहचान मिले, लेकिन भगवान शंकर ले एकर से कोई फर्क नहीं पड़िस। निकल गे, पहुंच गे, जहां पहुंचिस गोसाई जी महाराज बहुत अच्छा चौपाई लिखिस, एकर एक एक शब्द समझना आप ला कथा आनंद आ जाए। राम कथा मुनि बर जे बखानी, सुनि महेश परम सुख मानी। राम कथा मुनि बर जे बखानी, सुनि महेश परम सुख मानी। कुछ समझ आवत हे मैं बोले ते? त सुनबे नहीं त काला समझ आही, मुड़ी डोलाथस। राम कथा मुनि बर जे बखानी, सुनि महेश परम सुख मानी। एक बात ला तुमन बताओ, अतका जान के जे मन कथा सुने बैठे हो, ते मन समझत हो। जे कथा ला अतका जान के मैं तुहर मन कर कहात हों, ये कथा में कथा सुने बर के झन गे? नहीं, सब कोई नहीं कहात हो, मैं देखत हों ना। दूसरा नहीं कहा। जे कथा ला अतका जान के मैं तुहर मन कर कहात हों, ये कथा में कथा सुने बर के झन गे? दू झन। एक कथा में, तुम्हर कथा में थोड़ी कहा। दू झन। कौन कौन? भगवान शंकर अउ माता काला पार्वती, सती कहाथे त। अब देख, हम कुछ ले कुछ भी खुसेर देथे नहीं। अब अइसने तो सुनाथे का बे? सब अंते तंते हे गऊ। कोन जन काला सोचथे, का चाहथे, अब वो मन ओढ़े में फुर्सत नहीं हे। एक काम करो, नहीं का ढलंग जाव, कहाँ लगे हो? सोहर नाचे के जान में कोचक के चिल्लाहूँ, उठो वही किसी के। अंकासन चढ़ू, गोद, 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 गोद। भैया, तेल हे? अब नहीं है, रुको, मैं, हाँ। लावा? आओ, लाते। भगवान शंकर माता सती कथा सुने ल गे हे, लेकिन अब ये चौपाई पढ़ना तब आनंद आही आप ला। बोले, सुने महेश परम सुख मानी। आप कुछ समझे? का समझे? नहीं, वो समझ चुके, बोल नहीं पात हे, अलग बात हे। कथा सुने बर दू झन गे, शंकर जी महाराज, माता सती, लेकिन सुनिस एके झन हे, सुनी महेश परम सुख मानी, केवल भगवान शंकर। त सोच के देखव, जब भगवान शंकर सती मैया दोनों झन संघरा गे हे, अब गीस होही, टीकाकार टीका करे बर बैठे रहिस होही, अब गीस होही त पति आगू में, पत्नी पाछू में तो नहीं बैठे रहिस होही, संघरा बैठे रहिस होही। अच्छा, टीकाकार टीका करे दोनों झन संघरा बैठे, त शंकर भगवान सुने हे, त सती मैया काबर नहीं सुने, वो सुनाना रहिस हे। भगवान शंकर अगर सुने हे, त सती मैया नहीं सुनिस, त काबर नहीं सुनिस? त का माता सती ईयरफोन लगा गाना सुनत रहिस होही? बैठे सुनत हे, लेकिन धरे एको ठन नहीं। कैसे अउ काबर नहीं धरे, तेकर एक ठन कारण हे। जस्ट एकर ऊपर में उत्तर लिखिस कि पूजे ऋषि अखिलेश्वर जानी, पूजे ऋषि अखिलेश्वर जानी। होय का हे कथे, जब टीकाकार ह टीका करे बर गद्दी में बैठे रहिस हे व्यास गादी में, त घटना ये घटिस कि भगवान शंकर माता सती डेरहौटी में खड़े होय, डेरहौटी समझत हो, माटी में। अब माटी में खड़े के न कथा कहइया महाराज हुरहम नजर किस कि बड़े जान देवता आए के, तो महाराज हा देवता आए ये सोच के गद्दी ले उतर गे। अब गद्दी ले उतरिस ते उतरिस, बड़े जान देवता दुआरे में खड़े के ओकर तीर में चल के टप ले पाँव पर दिस। एक बात बताओ, भागवत वागवत होथे तुम्हर सब, तुहिच मन करत हो, नहीं का? भागवत अगर सुने गे रहे हो कभी, कभी ऐसे होय का कि भागवत करने वाले महाराज गद्दी में बैठे हे अउ हुरहा में अगर ओकर नजर चले जाए कि गेट में कोनो विधायक आ खड़े हे, वीआईपी आदमी के, महाराज उतर के ओकर पाँव पड़े जाथे का? नहीं जा। तोर गरज हे ते महाराज करा, अउ ते पर ओकर ठेंगा न तोर पाँव ल परही हो। ठीक है, यहाँ उल्टा हो गे। कथा कहइया महाराज गद्दी उतर गे, अउ उतरिस ते उतरिस, शंकर भगवान बड़े जान देवता के ओकर पाँव परे चल दिस, अउ जब पाँव परिस, तेला पाँव परत देखिस कोन? जोर से, माता सती। अउ माता सती पाँव परत देखिस ना, तो वो बिचारी गलती नहीं हे। वो बिचारी ये सोच के कथा सुने बर गे हे कि मोर पति सरपंच हे अउ जेकर कर कथा सुने गे हन ते कलेक्टर हे। उसने सोच के गे हो कि मोर घर वाला सरपंच हे अउ जेकर कर टीका सुने गे हन ते कलेक्टर हे। लेकिन जब टीकाकार ला गद्दी से उतर के शंकर भगवान के पाँव पर देखिस, मन में भरम जाग गे। काय भरम? भरम ये कि जे कलेक्टर कहात रहे हो ते सरपंच निकल गे, अउ जे सरपंच कहात ते कलेक्टर निकल। मतलब मोर घर वाला ये टीकाकार ले ज्यादा जानथे। त कभू कभू मैं सोचथों ये कथा में अतकी जान, जब माता सती लगिस होही कि ओकर घर वाले अब्बड़ जानथे कहिके, त मोर हिसाब से माता सती ल एक ठन बूता करना रहिसे। बूता ये, अपन पति के हाथ धरना रहिसे अउ हाथ धर के कहना, "चल जी, ये टीकाकार के ठसा ठिकाना नहीं परत हे, एकर ना मोर दिमाग घूमे असन लगत हे, देख देख के, एकर थोथना ल देखे नहीं भात हे, रिवर्स गियर लगा, नंदी ल बला, या आगू बैठे, पाछू बैठहूं, घर जाबो, कथा के बाद कैलाश पर्वत में गद्दी में बैठबे, मैं चटई में बैठ के सुनहूं, असकट लगही, फट ले बताबे, तो गरम गरम पॉपकॉर्न फोड़ के लाहूं।" कहि के रेंगना रहिसे, बैठ गे अउ, त बैठिन तेकर दू कारण। पहला कारण, पति प्रेम से लेगे अपमान झन होय के बैठ गे, अउ दूसरा कारण, असकट लगत हे, टाइम पास समझ के बैठ गे। त कथा से दू तीन चीज सीखना। पहला, कभी भी आप कथा सुने जाइए, कभी भी, कहीं भी, कथा सुनत सुनत असकट लग जाए, सुने के मन नहीं करे, काकरो ठसा घलो नहीं परे बोलथे तेकर। एक काम करना, अपन अपन जगह ले उठ दे करव अउ उठ के घर में जाके सूत जाए करव, लेकिन चटई गरू झन बैठे करव। एकर सेती कहत हंव कि जब सती मैया सन देवी जल के भुंजा सकत हे, हमन मनखे अन, कोन जन कदे नरवा में जाके झपाक मार देथे। नोट कर लेना पहला। दूसरा विशेष माता मन से निवेदन, जेकर जेकर बर बिहाव होगे, कभी भी आपके घर वाला आप धोखा से, धोखा से भी, चलो आज फलाना गांव जोरदार कथा होत, बड़े जन महाराज आहे, एक नंबर कथा कथे, बैठ के सुनबो, अउ ओकर बाद कहीं रहे, आखिरी को सुन सुना के वापस आओ, भंडारा में खा पी के वापस आओ, बस अतकी रही। धोखा में अगर आपके पति आप ले इसने कह दे, मैं निवेदन कर दो मैया हो, कुछ मत करना। दुनिया के सरी काम छोड़ देना, दुनिया के सरी बुता छोड़ देना, पर पति के साथ ये कथा सुने के यात्रा जिंदगी मत छोड़ना। जे नारी या पुरुष, पति या पत्नी एक साथ बैठ के कथा सुनथे, ओला 1000 तीर्थ के यात्रा के पुण्य एक जगह मिलथे। बोल सियापति रामचंद्र की जय। तीसरा मोस्ट इंपॉर्टेंट पुरुषों के लिए, कभी भी आप चार धाम के यात्रा के शौक लगे, आप ना जा सको, कोई दिक्कत नहीं, डजेंट मैटर। पर हाँ, चार धाम के यात्रा के पुण्य अगर एक जगह पाना है, कहीं करे जरूरत नहीं है। 500 रुपया रोजी जाए जाए, गांव में अगर काकरो आकस्मिक मृत्यु हो जाए और मरने वाला आदमी जब घर के आदमी, चार आदमी कंधा उठा के घर से लेके शमशान घाट तक ले गए, मैं एक निवेदन कर दूं प्यारे, 500 रोजी जाए जाए, 3 घंटा समय निकाल के वो मरने वाला आदमी के पाछू पाछू रेंगत रेंगत शमशान घाट चल देना, वो चार धाम की यात्रा करे के जरूरत नहीं। लेकिन हमन वो गांव देवता और दूसरा गांव देवता देखे जात नहीं होथे। मैं ज्यादा ज्ञानी नो हूँ, तेली घर के लइका हूँ, लेकिन एक बात मोला बहुत खलथे। गंगा नहाए गिस अभी अब्बड़ अकन आदमी मन, तुमन गे रहे हो, अच्छा करे हो, गे रहे हो, ते हम तरिया म नहा खुश। एक बात मोला आज तक समझ नहीं आइस, आज से 3 से 4 महीना पहले प्रयागराज में 45 दिन के गंगा स्नान होइस अभी, ठीक है? वो 45 दिन के गंगा स्नान में नहाने वाला मन के संख्या 55 करोड़। कतका कन? 55 करोड़। आज तक एक बात मैं अभी तक सोचता हूँ, ये 55 करोड़ आदमी मन जब गंगा में नहाइस होही, तब 55 करोड़ में कुछ मन चोट्टा नहीं रिहिस होही। सोचो, एक कुछ मन दोगला टाइप के नहीं रिहिस होही, चेचराहा, खैरहा, बाइल दवैया, जैसे दल भुंजैया नहीं रिहिस होही, रिहिस हे। अब वो गंगा में नहा के सोचथे मोर पाप धोआ गे। अगर ऐसा होता तो रोज मैं अपने दुश्मनों के साथ गोलीबारी करता, भन भिन मारते हूँ, गंगा में नहाते हूँ, वापस आते हूँ। हो ही नहीं सके भैया। अगर आपने कर्म किया है तो उसको आपको भोगना है। कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन। यहाँ तक मानस ने कहा, कर्म प्रधान विश्व चिदाखा, जो जस करी तासु फल। अतका कन देवता हमर गांव, लेकिन हमन दुनिया दुनिया देवता खोजथन। मैं गिनवात हूँ आपके गांव कतका देवता है। गांव के एक घर में जाबे सतबहिनी मिलही, एक डाहर तिलई छापा, एक डाहर छिंदराव, एक डाहर ठाकुर दिया, एक ठन भैंसासुर, एक ठन शीतला दाई, गौरा चौक, सहारा देव, शंकर भगवान, बजरंग बली, अउ कमी पड़ गए हे। एक गाय के अंदर 33 कोटि देवी देवता, लेकिन गरवा ल कुकुर नहीं पूछे होथे। मतलब ताजुब लगथे जब गांव के कोनो बरदिहा अगर कोनो अपन वेशभूषा के साथ कोनो धोती बंगाली पहन के अगर कोई शहर में चल दे ना, तो शहर के पढ़े लिखे आदमी ओला टॉर्चर करथे। एक बात कथे, गांव का अनपढ़ है, कुछ नहीं करता, गाय चराता है, गोबर बीनथे, बस अब की कथे। मैं कहता हूँ गर्व है हमला अपन गांव में, गर्व है हमने अपने इस गांव की धरती पर कि जहां गांव के लोग भले अनपढ़ होते तो होते हैं, लेकिन लक्ष्मी चलाकर कम से कम अपना जीवन चलाते हैं। अनपढ़ हैं तो हैं, कोई दिक्कत नहीं। गांव के अनपढ़ सुबह सुबह लक्ष्मी और गाय चराते हैं, शहर के पढ़े लिखे सुबह सुबह कुकुर चराते हैं। नहीं होवय। गांव के आदमी मन अनपढ़ हन, गाय चरात हन, शहर के मन पढ़े लिखे, पीएचडी क्वालिफाइड है, डॉक्टरेट है, एमबीबीएस है, कलेक्टर है, सुबह सुबह कुकुर चराथे, त हमन ज्यादा अच्छा है नहीं? ज्यादा अच्छा। अरे ठीक है, तोर गरवा घर के आगू में अगर कोई गोबर कर दे, कोई दिक्कत नहीं, एक बाल्टी पानी रोको, तोर घर ला लीप दे, तोर घर पवित्र हो गए। कोन जाने ओकर कुकुर माटी में। बाकी समझो मैं पानी बोलूं। नहीं समझे ना आज तक। जानथव काबर? वो एकर सेती कि 84 लाख में सबसे कपटी, सबसे बेकार और सबसे घटिया अगर कोई है, त मनखे। कैसे? ट्रैक्टर लेथे दूसरा, हार्वेस्टर लेथे दूसरा, टेंशन हो गए पड़ोसी ला। ट्रैक्टर लेथे दूसरा, हार्वेस्टर लेथे दूसरा, टेंशन हो गए पड़ोसी ला। त मैं ये कहूँ, वो ट्रैक्टर लेत ना या हार्वेस्टर लेत ना, चार ठन लेत ना, कोई दिक्कत नहीं। तुम्हार गांव मड़ई होथे, मड़ई बड़े होथे। एक काम करो, ओकर अगर चार ठन हार्वेस्टर लेही नहीं, तुमन अपन गांव के मड़ई में जाना, और मड़ई में घूम घूम के चार पांच ठन पोकलेन ले लेना, प्लास्टिक वाले ले लेबे, कुछ नहीं होय। ओकर हार्वेस्टर बियारा म खड़े, तुम्हार पोकलेन ला माटी में खड़े कर देना, जा देखत रह जाके। अब कुछ करे जरूरत नहीं है। जैसने ओकर हार्वेस्टर दूसरा घर के खेत में धान लुए ल जाही ना, तुमन अपन पोकलेन ला निकालना और निकाले के बाद ओकर खेत के रद्दा म गड्ढा खन देना, सररा, फिर जा। अरे का बांस ना बजेगी, इतना कपटी हन हमन। हमर मन ले अच्छा गरवा मन हे। जे गाय अगर पेड़ा खाथे, पड़ोसी घर के गरवा अगर गली में रेंगत रेंगत जात ना, धुरिहा चिल्लाथे, "आ अउ खा।" सही था जी? आओ खाओ, हमन अकेले खाएंगे, भले खा खा के रहेंगे, लेकिन दूसरा के नहीं देंगे। उसने छान। और जानथव मनखे मन कतका घटिया हे, जानथव? सूरा ले ज्यादा बेकार हे, सूरा ले। और चैलेंज करके बता, कतका सूरा ले कैसे घटिया हे। तुमन सूरा जानथव? के प्रकार के जानथव? दुए प्रकार के जानत हो, एक ठो गांव वाले, एक ठो जंगल वाले। शहर में नहीं रहा है, या तो शहरे में कहि दे, नहीं तो जंगल में कहि दे। नहीं मतलब शहर अउ में क्वालिटी बदल गे का, कहा दे? मतलब अलग-अलग क्वालिटी वाला रथे ना। एक गांव वाले, एक जंगल वाले। जंगल के ल बरहा कथे, गांव के ल मरहा कथे। दू ठन जानत हव, मैं तुम्हर ला चार ठन बतात हंव, गिनो। पहला सूरा कुकरी, गली, कुकरी जे टुकना में ढकाए ते कुकरी पहाती 4 बजे ढील दे अउ ढीले के बाद ओला गली खोर में छोड़ दे अउ कुकरी गली में रेंग रेंग के ठोनक ठोनक के गली कचरा साफ कर देथे। दूसरा सूरा मछरी, तरिया के पानी गंदा हे, गंदगी साफ करने मछरी रहिथे, मछरी पूरा तरिया गंदगी साफ कर देथे। तीसरा सूरा स्वयं सूरा, ये गांव के अरिया परिया सब में ढीले, सब साफ। अउ चौथा सूरा सबले खतरनाक, कोन? मइनखे। चौथा सूरा सबले खतरनाक, मइनखे। कइसे? पहला सूरा कुकरी जे गली साफ करथे, दूसरा सूरा मछरी जे तरिया साफ करथे, तीसरा सूरा सूरा जे परिया साफ करथे, अउ चौथा सूरा मइनखे, ये तीनों झन ला साफ करथे। समझा था? दिल लगा के समझ एक बार बात। चौथा सूरा मइनखे, ये तीनों झन ला साफ करथे, न कुकरी बाँचे, न मछरी बाँचे, न सूरा बाँचे। वाह रे सूरा हो, एक नंबर नहीं अब हमन। अउ जानथव रामायण में मइनखे मन बर का लिखे? बड़े भाग मानुष तन पावा। त काला पावा? आनी बानी के खावा, सांझ को तन थोड़ा थोड़ा लगावा, चला फिर झूम, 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 झूम। अउ देवता नहीं, तीन काल में देवता नहीं मिला, बता। राम को पाने के लिए सबसे सस्ता सूत्र है, निर्मल मन जन सो मोहि पावा। मन साफ हो, मोहि कपट छल छिद्र न भावा। बोले कपट ना हो, आप राम का दर्शन कर सकते हैं। और मानस में ये बताया गया कि ये फलाना तेली, ये कलार, ये फलाना ढेकाना, ऐसे एला कभी नहीं कि इसके धर्म है। क्या हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, ये धर्म कभी नहीं हो सकता। धर्म एक ही है। मानस ने कहा, परहित सरिस धर्म नहीं भाई, दूसरा दुख ला देख के तो दुख नहीं हो सके, त ते मइनखे नहीं हो सकस। एकर सेती निवेदन, कुछ करें ना करें, दूसरों के लिए कुछ करके कर गुजर जाए तो ज्यादा अच्छा होगा। मानव हन त मानव बरोबर लगना भी चाहिए। अब हेच नहीं हन त कइसे कर डरबे? कोई काकरो सुनना पसंद नहीं करे। एमन अपन दमाथे, ओ डाहन एक झन ओ दमाथे, सब उसने ताय हो का, दमो हो का। चल एक मस्त वाले भजन गान, फिर कथा प्रसंग के यात्रा, बहुत बढ़िया चर्चा के संग। बोल सियापति रामचंद्र की जय। बोल सियावर रामचंद्र की जय हो। अरे सुन ले संगिया, राम गंगा बनही तोर बिगड़ेगा। बस ले ले राम नाम। सेवा भक्ति सिखा देबे का। बोल श्याम रामचंद्र की जय, बोल उमापति महादेव की जय हो। बोल भगवान भोलेनाथ महाराज की जय। भगवान शंकर राम कथा का आनंद लेने बैठे और आनंद भी बड़ी अद्भुत थी, जहाँ बोलने वाले अगस्त जी महाराज, सुनने वाले स्वयं भगवान शंकर जी महाराज। किसी ने कहा, भगवान शंकर अगर जानते हैं और ज्ञानी हैं तो कितना जानते हैं? शायद किसी शास्त्र